दोस्तों वतायो फ़क़ीर हिकिड़े ॾींहुं घुमंदे फिरंदे हिकिड़े मौलवीअ जे घर चढ़ी वियो। मौलवीअ सां ॻाल्हाईंदे ॿोलाईंदे कचहरी कंदे मौलवीअ हिन खे पंहिंजे ॻाल्हियुनि में आंदो। मौलवीअ वतायो फ़क़ीर खे चयो त निमाज़ मां असांखे अनेक फ़ाइदा आहिनि ऐं जेको सचो ऐं पको मुस्लमान आहे उनखे लाज़मी तौरु निमाज़ पढ़णु घुरिजे ऐं निमाज़ असां ते हर रोज़ु ॾींहं में 5 वक़्त ॾींहं में 5 दफ़ा फ़र्ज़ु कई वई आहे। उन जे करे तोखे बि इहा हिदायत थो कयां त तूं रोज़ु निमाज़ पढ़ंदो कर ऐं अॼु बि हल ऐं मूंसां निमाज़ हली पढ़। ही मंझंदि वारी निमाज़ जो वक़्तु हुयो। वतायो फ़क़ीर मौलवीअ सां गॾिजी कचहरीअ खे उते ख़तमु करे आज़ान खां पोइ मस्जिद में विया ऐं ॿिन्ही ॼणनि वञी गॾिजी निमाज़ शुरू कई। निमाज़ ही पढ़ी रहिया हुया त हलंदी निमाज़ में वतायो फ़क़ीर जी हलंदी निमाज़ जे दौरान पोयां रड़ो राड़ शुरू थी वई। माण्हू जेको भॼंदो आयो ऐं मस्जिद में अची वतायो फ़क़ीर खे चवणु लॻो त वतायो फ़क़ीर ज़ुल्म थी वियो, कहर थी वियो, वारो कर ऐं देरि न कर, तुंहिंजे घर खे बाहि लॻी आहे। वतायो फ़क़ीर खे निमाज़ अध में छॾणी पई ऐं पोएं पेर वठी भॻो। वतायो फ़क़ीर चपल बि कान पाती ऐं रस्ते में भॼंदो बि वियो ऐं चवंदो बि वियो त हिकु त मूंखे निमाज़ भांइ कान थी पए, इहा निमाज़ भांइ न पवण वारी ॻाल्हि त मूं मौलवीअ खे काफ़ी दफ़ा सम्झाई पर मौलवी बि कोन मुड़ियो ऐं आख़िरकार मूंखे निमाज़ ते वठी वियो जो पोयां मुंहिंजे घर खे बाहि लॻी वई ऐं वरी अलाह ताला सां मुखातिब थी चवणु लॻो त ऐं वरी हिन यार जा कम ॾिस, मूंखे निमाज़ ते मोकिले ऐं पोयां वरी मुंहिंजे घर खे खणी बाहि ॾिनी अथई। दोस्तो वतायो फ़क़ीर जूं अजीब ॻाल्हियूं हूंदियूं हुयूं ऐं दिलचस्प मज़ेदार ॻाल्हियूं हूंदियूं हुयूं जो ॿुधण वारा उन्हनि मां हैरत हासिलु कंदा हुया। तव्हांखे असांजा वीडियोज़ कीअं था लॻनि पंहिंजी क़ीमती राय खां ज़रूरु आगाह कजो। वक़्त ब वक़्तु असां तव्हांजे लाइ वतायो फ़क़ीर जूं ॻाल्हियूं, दिलचस्प ऐं मज़ाहिया ॿियूं ॻाल्हियूं, उनखां अलावा दुनिया जूं जेके बि कहाणियूं आहिनि उहे आणींदासीं ऐं तव्हांजे लाइ पंहिंजे हिन प्रोग्राम खे, हिन कहाणियूं ॿुधाइण वारे सिलसिले खे जारी रखी सघंदासीं। इहा तॾहिं मुमकिन थी सघे थो जॾहिं तव्हां असांखे कमेंट कंदो ऐं कमेंट में ॿुधाईंदो त तव्हांखे असांजा वीडियोज़ कीअं था लॻनि। दोस्तो हक़ मौजूद इहा तॾहिं मुमकिन थी सघे थो जॾहिं तव्हां असांखे कमेंट कंदो ऐं कमेंट में ॿुधाईंदो त तव्हांखे असांजा वीडियोज़ कीअं था लॻनि।